यं यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं सं संहारमूर्तिं शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चोदरोमं कराळं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदंष्ट्राकराळं गम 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 घोष घोषं गग गग घटित गर्जरं घोरनादं कं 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 कालपासं दृक दृक दृकितं ज्वालितं कामदाहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं लं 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 वदन्तं लललललितं दीर्घदिक्पाकराळं धूम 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं कराळं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं वं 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 वायुवेगं नतजनसदयं ब्रह्मसारं परन्तं कं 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 खड्गहस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपं चम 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 चलित्वा चल चल चलिता चालितं भूमिचक्रं मम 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं शं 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 शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मम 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 महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनित्यं यं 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 भूतनादं किलिकिलिकिलितं बालकेलिप्रदानम् अं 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 अंतरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं कं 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 खड्गभेदं विषममृतमयं कालकालं कराळं क्षं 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 क्षिप्रवेगं दादादहनं तप्तसन्दीप्यमानम् अहौ भौकारनादं प्रकटितगहनं गर्जितैर्भूमिकम्पं बं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं सं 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 सिद्धियोगं सकलगुणमखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रं ऐं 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 ऐश्वर्यनादं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रौं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं हं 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 हंसयानं हसितकलहसं मुक्तयोगाट्टहासं गम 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 नेत्ररूपं शिरमुकुटजटा बन्धबन्धाग्रहस्तं तं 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 कालनादं त्रिदशलटलटं कामगर्वापहारं भ्रूं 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 भूतनादं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं नमो भूतनादं नमो प्रेतनादं नमः कालकालं नमः रुण्डमालं नमो कालिका प्रेमलोलं कराळं नमो भैरवं काशिका क्षेत्रपालं ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय यं यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं सं संहारमूर्तिं शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चोदरोमं कराळं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदंष्ट्राकराळं गम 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 घोष घोषं गग गग घटित गर्जरं घोरनादं कं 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 कालपासं दृक दृक दृकितं ज्वालितं कामदाहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं लं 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 वदन्तं लललललितं दीर्घदिक्पाकराळं धूम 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं कराळं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं वं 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 वायुवेगं नतजनसदयं ब्रह्मसारं परन्तं कं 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 खड्गहस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपं चम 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 चलित्वा चल चल चलिता चालितं भूमिचक्रं मम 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं शं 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 शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मम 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 महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनित्यं यं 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 भूतनादं किलिकिलिकिलितं बालकेलिप्रदानम् अं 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 अंतरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं कं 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 खड्गभेदं विषममृतमयं कालकालं कराळं
क्षं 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 क्षिप्रवेगं दादादहनं तप्त सन्दीप्यमानं औकारनादं प्रकटितगहनं गर्जितैर्भूमिकम्पं बं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं सं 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 सिद्धियोगं सकलगुणमखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रम् ऐं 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 ऐश्वर्यनादं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रौं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं हं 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 हंसयानं हसितकलहसं मुक्तयोगाट्टहासं गं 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 नेत्ररूपं शिरमुकुटजटाबन्धबन्धाग्रहस्तं तं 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 कालनादं त्रिदशलटलटं कामगर्वापहारं भ्रूं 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 भूतनादं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं नमो भूतनाथं नमो प्रेतनाथं नमः कालकालं नमः रुण्डमालं नमो कालिका प्रेमलोलं कराळं नमो भैरवं काशिका क्षेत्रपालं ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय यं यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं सं संहारमूर्तिं शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चोदरोमं कराळं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदंष्ट्राकराळं गं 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 घोषघोषं गग गग घटित गर्जरं घोरनादं कं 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 कालपासं दृक दृक दृकितं ज्वालितं कामदाहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं लं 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 वदन्तं लललललितं दीर्घजिह्वाकराळं धूम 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं कराळं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं वं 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 वायुवेगं नतजनसदयं ब्रह्मसारं परन्तं कं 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 खड्गहस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपं चं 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 चलित्वा चल चल चलिता चालितं भूमिचक्रं मं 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं शं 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 शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मं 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 महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनित्यं यं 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 भूतनादं किलिकिलिकिलितं बालकेलिप्रदानम् अं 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 अन्तरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं कं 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 खड्गभेदं विषममृतमयं कालकालं कराळं क्षं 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 क्षिप्रवेगं दादादहनं तप्त सन्दीप्यमानं औकारनादं प्रकटितगहनं गर्जितैर्भूमिकम्पं बं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं सं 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 सिद्धियोगं सकलगुणमखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रम् ऐं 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 ऐश्वर्यनादं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रौं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं हं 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 हंसयानं हसितकलहसं मुक्तयोगाट्टहासं गं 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 नेत्ररूपं शिरमुकुटजटाबन्धबन्धाग्रहस्तं तं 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 कालनादं त्रिदशलटलटं कामगर्वापहारं भ्रूं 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 भूतनादं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं नमो भूतनाथं नमो प्रेतनाथं नमः कालकालं नमः रुण्डमालं नमो कालिका प्रेमलोलं कराळं नमो भैरवं काशिका क्षेत्रपालं ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय यं यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं सं संहारमूर्तिं शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चोदरोमं कराळं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदंष्ट्राकराळं
గం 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 ఘోష ఘోషం గగ గగ ఘటిత గజ్జరం ఘోరనాదం కం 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 కాలపాసం దృక దృక దృకితం జాలితం కామదాహం తం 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 దివ్యదేహం ప్రణమత సతతం భైరవం క్షేత్రపాలం లం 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 వదంతం లలలలలితం దీర్ఘదిక్పాకరాళం ధూమ్ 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 ధూమ్రవర్ణం స్ఫుట వికటముఖం భాస్కరం భీమరూపం రుం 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 రుండమాలం రవితమనియతం తామ్రనేత్రం కరాళం నం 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 నగ్నభూషం ప్రణమత సతతం భైరవం క్షేత్రపాలం వం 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 వాయువేగం నతజన సదయం బ్రహ్మసారం పరంతం కం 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 ఖడ్గహస్తం త్రిభువన విలయం భాస్కరం భీమరూపం చం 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 చలిత్వా చల చల చలితా చాలితం భూమి చక్రం మం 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 మాయిరూపం ప్రణమత సతతం భైరవం క్షేత్రపాలం శం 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 శంఖహస్తం శశికరధవళం మోక్ష సంపూర్ణ తేజం మం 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 మహాంతం కుళమకుళ కుళం మంత్రగుప్తం సునిత్యం యం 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 భూతనాదం కిలి కిలి కిలితం బాలకేళి ప్రధానం అం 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 అంతరిక్షం ప్రణమత సతతం భైరవం క్షేత్రపాలం కం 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 ఖడ్గవేదం విషమమృతమయం కాలకాలం కరాళం క్షం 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 క్షిప్రవేగం దాదాదహనం తప్త సందీప్యమానం అహోమౌకారనాదం ప్రకటిత గహనం గర్జితైర్భూమికంపం వం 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 బాలలీలం ప్రణమత సతతం భైరవం క్షేత్రపాలం సం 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 సిద్ధి యోగం సకల గుణమకం దేవదేవం ప్రసన్నం పం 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 పద్మనాభం హరిహరమయనం చంద్ర సూర్యాగ్నినేత్రం ఐం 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 ఐశ్వర్యనాదం సతత భయహరం పూర్వదేవ స్వరూపం రౌం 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 రౌద్ర రూపం ప్రణమత సతతం భైరవం క్షేత్రపాలం హం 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 హంసయానం అసిత కలహసం ముక్త యోగాటహాసం గం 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 నేత్ర రూపం శిరముకుట జటా బంధ బంధాగ్రహస్తం తం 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 కాలనాదం త్రిదశలటలటం కామగర్వాపహారం భ్రూం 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 భూతనాదం ప్రణమత సతతం భైరవం క్షేత్రపాలం నమో భూతనాదం నమో ప్రేతనాదం నమః కాలకాలం నమః రుండమాలం నమో కాళికా ప్రేమలోలం కరాళం నమో భైరవం కాశికా క్షేత్రపాలం ఓం నమః శివాయ ఓం నమః శివాయ ఓం నమః శివాయ యం యక్షరూపం దశ దిశి విదితం భూమి కంపాయమానం సం సం సంహారమూర్తిం శిరముకుట జటా శేఖరం చంద్రబింబం దం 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 దీర్ఘకాయం వికృతనఖముఖం చోదరోమం కరాళం పం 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 పాపనాశం ప్రణమత సతతం భైరవం క్షేత్రపాలం రం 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 రక్తవర్ణం కటికటిత తను తీక్ష్ణదంష్టాకరాళం గం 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 ఘోష ఘోషం గగ గగ ఘటిత గజ్జరం ఘోరనాదం కం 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 కాలపాసం దృక దృక దృకితం జాలితం కామదాహం తం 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 దివ్యదేహం ప్రణమత సతతం భైరవం క్షేత్రపాలం లం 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 వదంతం లలలలలితం దీర్ఘదిక్పాకరాళం ధూమ్ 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 ధూమ్రవర్ణం స్ఫుట వికటముఖం భాస్కరం భీమరూపం రుం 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 రుండమాలం రవితమనియతం తామ్రనేత్రం కరాళం నం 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 నగ్నభూషం ప్రణమత సతతం భైరవం క్షేత్రపాలం వం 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 వాయువేగం నతజన సదయం బ్రహ్మసారం పరంతం కం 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 ఖడ్గహస్తం త్రిభువన విలయం భాస్కరం భీమరూపం చం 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 చలిత్వా చల చల చలితా చాలితం భూమి చక్రం మం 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 మాయిరూపం ప్రణమత సతతం భైరవం క్షేత్రపాలం శం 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 శంఖహస్తం శశికరధవళం మోక్ష సంపూర్ణ తేజం మం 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 మహాంతం కుళమకుళ కుళం మంత్రగుప్తం సునిత్యం యం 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 భూతనాదం కిలి కిలి కిలితం బాలకేళి ప్రధానం అం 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 అంతరిక్షం ప్రణమత సతతం భైరవం క్షేత్రపాలం కం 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 ఖడ్గవేదం విషమమృతమయం కాలకాలం కరాళం క్షం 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 క్షిప్రవేగం దాదాదహనం తప్త సందీప్యమానం అహోమౌకారనాదం ప్రకటిత గహనం గర్జితైర్భూమికంపం వం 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 బాలలీలం ప్రణమత సతతం భైరవం క్షేత్రపాలం సం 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 సిద్ధి యోగం సకల గుణమకం దేవదేవం ప్రసన్నం పం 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 పద్మనాభం హరిహరమయనం చంద్ర సూర్యాగ్నినేత్రం
ऐं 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 ऐश्वर्यनादं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रौं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं हं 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 हंसयानं हसितकलहसं मुक्तयोगाट्टहासं गं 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 नेत्ररूपं शिरमुकुटजटाबन्धबन्धाग्रहस्तं तं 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 कालनादं त्रिदशलटलटं कामगर्वापहारं भ्रूं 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 भूतनादं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं नमो भूतनाथं नमो प्रेतनाथं नमः कालकालं नमः रुण्डमालं नमो कालिका प्रेमलोलं कराळं नमो भैरवं काशिका क्षेत्रपालं ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय यं यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं सं संहारमूर्तिं शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चोदरोमं कराळं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदंष्ट्राकराळं गं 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 घोषघोषं गग गग घटित गर्जरं घोरनादं कं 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 कालपासं दृक दृक दृकितं ज्वालितं कामदाहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं लं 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 वदन्तं लललललितं दीर्घजिह्वाकराळं धूम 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं कराळं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं वं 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 वायुवेगं नतजनसदयं ब्रह्मसारं परन्तं कं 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 खड्गहस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपं चं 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 चलित्वा चल चल चलिता चालितं भूमिचक्रं मं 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं शं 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 शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मं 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 महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनित्यं यं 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 भूतनादं किलिकिलिकिलितं बालकेलिप्रदानम् अं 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 अन्तरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं कं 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 खड्गभेदं विषममृतमयं कालकालं कराळं क्षं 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 क्षिप्रवेगं दादादहनं तप्तसन्दीप्यमानम् अहौ भौकारनादं प्रकटितगहनं गर्जितैर्भूमिकम्पं बं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं सं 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 सिद्धियोगं सकलगुणमखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रम् ऐं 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 ऐश्वर्यनादं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रौं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं हं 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 हंसयानं हसितकलहसं मुक्तयोगाट्टहासं गं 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 नेत्ररूपं शिरमुकुटजटाबन्धबन्धाग्रहस्तं तं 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 कालनादं त्रिदशलटलटं कामगर्वापहारं भ्रूं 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 भूतनादं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं नमो भूतनाथं नमो प्रेतनाथं नमः कालकालं नमः रुण्डमालं नमो कालिका प्रेमलोलं कराळं नमो भैरवं काशिका क्षेत्रपालं ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय यं यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं सं संहारमूर्तिं शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चोदरोमं कराळं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदंष्ट्राकराळं गं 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 घोषघोषं गग गग घटित गर्जरं घोरनादं कं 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 कालपासं दृक दृक दृकितं ज्वालितं कामदाहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं लं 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 वदन्तं लललललितं दीर्घजिह्वाकराळं धूम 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितमनियतं ताम्र
ताम्रनेत्रं कराळं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं वं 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 वायुवेगं नतजनसदयं ब्रह्मसारं परन्तं कं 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 खड्गहस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपं चम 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 चलित्वा चल चल चलिता चालितं भूमिचक्रं मम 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं सं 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 शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मम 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 महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनित्यं यं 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 भूतनादं किलिकिलिकिलितं बालकेलिप्रदानम् अंतरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं कं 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 खड्गभेदं विषममृतमयं कालकालं कराळं क्षं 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 क्षिप्रवेगं दादादहनं तप्तसन्दीप्यमानम् औकारनादं प्रकटितगहनं गर्जितैर्भूमिकम्पं बं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं सं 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 सिद्धियोगं सकलगुणमखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रं ऐं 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 ऐश्वर्यनादं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रौं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं हं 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 हंसयानं हसितकलहसं मुक्तयोगाट्टहासं गं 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 नेत्ररूपं शिरमुकुटजटा बन्धबन्धाग्रहस्तं तं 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 कालनादं त्रिदशलटलटं कामगर्वापहारं भ्रूं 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 भूतनादं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं नमो भूतनादं नमो प्रेतनादं नमः कालकालं नमः रुण्डमालं नमो कालिका प्रेमलोलं कराळं नमो भैरवं काशिका क्षेत्रपालं ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय यं यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं सं संहारमूर्तिं शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चोदरोमं कराळं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदंष्ट्राकराळं गं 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 घोषघोषं गग गग घटित गर्जरं घोरनादं कं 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 कालपासं दृक दृक दृकितं ज्वालितं कामदाहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं लं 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 वदन्तं लललललितं दीर्घदिक्पाकराळं धूम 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं कराळं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं वं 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 वायुवेगं नतजनसदयं ब्रह्मसारं परन्तं कं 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 खड्गहस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपं चम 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 चलित्वा चल चल चलिता चालितं भूमिचक्रं मम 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं सं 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 शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मम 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 महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनित्यं यं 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 भूतनादं किलिकिलिकिलितं बालकेलिप्रदानम् अंतरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं कं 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 खड्गभेदं विषममृतमयं कालकालं कराळं क्षं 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 क्षिप्रवेगं दादादहनं तप्तसन्दीप्यमानम् औकारनादं प्रकटितगहनं गर्जितैर्भूमिकम्पं बं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं सं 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 सिद्धियोगं सकलगुणमखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रं ऐं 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 ऐश्वर्यनादं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रौं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं हं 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 हंसयानं हसितकलहसं मुक्तयोगाट्टहासं गं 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 नेत्ररूपं शिरमुकुटजटा बन्धबन्धाग्रहस्तं तं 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 कालनादं त्रिदशलटलटं कामगर्वापहारं
ృం ృం ృం భూతనాదం ప్రణమత సతతం భైరవం క్షేత్రపాలం నమో భూతనాదం నమో ప్రేతనాదం నమః కాలకాలం నమః రుండమాలం నమో కాళికా ప్రేమలోలం కరాళం నమో భైరవం కాశికా క్షేత్రపాలం ఓం నమః శివాయ ఓం నమః శివాయ ఓం నమః శివాయ యక్షరూపం దశ దిశి విదితం భూమి కంపాయమానం సం సం సంహారమూర్తిం శిరముకుట జటాశేఖరం చంద్రబింబం దం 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 దీర్ఘకాయం వికృతనఖముఖం చోదరోమం కరాళం పం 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 పాపనాశం ప్రణమత సతతం భైరవం క్షేత్రపాలం రం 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 రక్తవర్ణం కటికటితను తీక్ష్ణదంష్టాకరాళం గం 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 ఘోష ఘోషం గగ గగ ఘటిత గజ్జరం ఘోరనాదం కం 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 కాలపాసం దృక దృక దృకితం జాలితం కామదాహం తం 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 దివ్యదేహం ప్రణమత సతతం భైరవం క్షేత్రపాలం లం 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 వదంతం లలలలలితం దీర్ఘదిక్పాకరాళం ధూమ్ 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 ధూమ్రవర్ణం స్ఫుట వికటముఖం భాస్కరం భీమరూపం రుం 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 రుండమాలం రవితమనియతం తామ్రనేత్రం కరాళం నం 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 నగ్నభూషం ప్రణమత సతతం భైరవం క్షేత్రపాలం వం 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 వాయువేగం నతజన సదయం బ్రహ్మసారం పరంతం కం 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 ఖడ్గహస్తం త్రిభువన విలయం భాస్కరం భీమరూపం చం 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 చలిత్వా చల చల చలితా చాలితం భూమి చక్రం మం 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 మాయిరూపం ప్రణమత సతతం భైరవం క్షేత్రపాలం శం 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 శంఖహస్తం శశికరధవళం మోక్ష సంపూర్ణ తేజం మం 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 మహాంతం కుళమకుళకుళం మంత్రగుప్తం సునిత్యం యం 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 భూతనాదం కిలికిలికిలితం బాలకేళి ప్రధానం అం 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 అంతరిక్షం ప్రణమత సతతం భైరవం క్షేత్రపాలం కం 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 ఖడ్గవేదం విషమమృతమయం కాలకాలం కరాళం క్షం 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 క్షిప్రవేగం దాదాదహనం తప్త సందీప్యమానం అహోమౌకారనాదం ప్రకటిత గహనం గర్జితైర్భూమికంపం బం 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 బాలలీలం ప్రణమత సతతం భైరవం క్షేత్రపాలం సం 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 సిద్ధి యోగం సకల గుణమఖం దేవదేవం ప్రసన్నం పం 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 పద్మనాభం హరిహరమయనం చంద్ర సూర్యాగ్నినేత్రం ఐం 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 ఐశ్వర్యనాదం సతత భయహరం పూర్వదేవ స్వరూపం రౌం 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 రౌద్ర రూపం ప్రణమత సతతం భైరవం క్షేత్రపాలం హం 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 హంసయానం అసిత కలహసం ముక్త యోగాటహాసం గం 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 నేత్ర రూపం శిరముకుట జటా బంధ బంధాగ్రహస్తం తం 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 కాలనాదం త్రిదశలటలటం కామగర్వాపహారం భ్రూం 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 భూతనాదం ప్రణమత సతతం భైరవం క్షేత్రపాలం నమో భూతనాదం నమో ప్రేతనాదం నమః కాలకాలం నమః రుండమాలం నమో కాళికా ప్రేమలోలం కరాళం నమో భైరవం కాశికా క్షేత్రపాలం ఓం నమః శివాయ ఓం నమః శివాయ ఓం నమః శివాయ యక్షరూపం దశ దిశి విదితం భూమి కంపాయమానం సం సం సంహారమూర్తిం శిరముకుట జటాశేఖరం చంద్రబింబం దం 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 దీర్ఘకాయం వికృతనఖముఖం చోదరోమం కరాళం పం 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 పాపనాశం ప్రణమత సతతం భైరవం క్షేత్రపాలం రం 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 రక్తవర్ణం కటికటితను తీక్ష్ణదంష్టాకరాళం గం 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 ఘోష ఘోషం గగ గగ ఘటిత గజ్జరం ఘోరనాదం కం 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 కాలపాసం దృక దృక దృకితం జాలితం కామదాహం తం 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 దివ్యదేహం ప్రణమత సతతం భైరవం క్షేత్రపాలం లం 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 వదంతం లలలలలితం దీర్ఘదిక్పాకరాళం ధూమ్ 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 ధూమ్రవర్ణం స్ఫుట వికటముఖం భాస్కరం భీమరూపం రుం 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 రుండమాలం రవితమనియతం తామ్రనేత్రం కరాళం నం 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 నగ్నభూషం ప్రణమత సతతం భైరవం క్షేత్రపాలం వం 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 వాయువేగం నతజన సదయం బ్రహ్మసారం పరంతం కం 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 ఖడ్గహస్తం త్రిభువన విలయం భాస్కరం భీమరూపం చం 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 చలిత్వా చల చల చలితా చాలితం భూమి చక్రం మం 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 మాయిరూపం ప్రణమత సతతం
भैरवं क्षेत्रपालम् शं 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 शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मं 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 महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनित्यं यं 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 भूतनादं किलिकिलिकिलितं बालकेलिप्रदानम् अंतरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं कं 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 खड्गभेदं विषममृतमयं कालकालं कराळं क्षं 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 क्षिप्रवेगं दादादहनं तप्तसन्दीप्यमानम् औकारनादं प्रकटितगहनं गर्जितैर्भूमिकम्पं बं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं सं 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 सिद्धियोगं सकलगुणमखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रम् ऐं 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 ऐश्वर्यनादं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रौं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं हं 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 हंसयानं हसितकलहसं मुक्तयोगाट्टहासं गं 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 नेत्ररूपं शिरमुकुटजटाबन्धबन्धाग्रहस्तं तं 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 कालनादं त्रिदशलटलटं कामगर्वापहारं भ्रूं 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 भूतनादं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं नमो भूतनादं नमो प्रेतनादं नमः कालकालं नमः रुण्डमालं नमो कालिका प्रेमलोलं कराळं नमो भैरवं काशिका क्षेत्रपालं ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय यं यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं सं संहारमूर्तिं शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चोदरोमं कराळं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदंष्ट्राकराळं गं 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 घोषघोषं गग गग घटित गर्जरं घोरनादं कं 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 कालपासं दृक दृक दृकितं ज्वालितं कामदाहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं लं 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 वदन्तं लललललितं दीर्घदिक्पाकराळं धूम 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं कराळं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं वं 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 वायुवेगं नतजनसदयं ब्रह्मसारं परन्तं कं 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 खड्गहस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपं चं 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 चलित्वा चल चल चलिता चालितं भूमिचक्रं मं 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं शं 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 शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मं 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 महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनित्यं यं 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 भूतनादं किलिकिलिकिलितं बालकेलिप्रदानम् अंतरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं कं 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 खड्गभेदं विषममृतमयं कालकालं कराळं क्षं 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 क्षिप्रवेगं दादादहनं तप्तसन्दीप्यमानम् औकारनादं प्रकटितगहनं गर्जितैर्भूमिकम्पं बं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं सं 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 सिद्धियोगं सकलगुणमखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रम् ऐं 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 ऐश्वर्यनादं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रौं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं हं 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 हंसयानं हसितकलहसं मुक्तयोगाट्टहासं गं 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 नेत्ररूपं शिरमुकुटजटाबन्धबन्धाग्रहस्तं तं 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 कालनादं त्रिदशलटलटं कामगर्वापहारं भ्रूं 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 भूतनादं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं नमो भूतनादं नमो प्रेतनादं नमः कालकालं नमः रुण्डमालं नमो कालिका प्रेमलोलं कराळं नमो भैरवं काशिका क्षेत्रपालं ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय यं
यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं सं संहारमूर्तिं शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चोदरोमं कराळं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदंष्ट्राकराळं गम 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 घोष घोषं गग गग घटित गज्जरं घोरनादं कं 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 कालपासं दृक दृक दृकितं ज्वालितं कामदाहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं लं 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 वदन्तं लललललितं दीर्घदिक्पाकराळं धूम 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं कराळं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं वं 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 वायुवेगं नतजनसदयं ब्रह्मसारं परन्तं कं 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 खड्गहस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपं चम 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 चलित्वा चल चल चलिता चालितं भूमिचक्रं मम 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं शं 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 शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मम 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 महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनित्यं यं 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 भूतनादं किलिकिलिकिलितं बालकेलिप्रदानं अं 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 अंतरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं कं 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 खड्गभेदं विषममृतमयं कालकालं कराळं क्षं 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 क्षिप्रवेगं दादादहनं तप्तसन्दीप्यमानम् औकारनादं प्रकटितगहनं गर्जितैर्भूमिकम्पं बं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं सं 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 सिद्धियोगं सकलगुणमखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रं ऐं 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 ऐश्वर्यनादं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रौं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं हम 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 हंसयानं हसितकलहसं मुक्तयोगाट्टहासं गम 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 नेत्ररूपं शिरमुकुटजटाबन्धबन्धाग्रहस्तं तं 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 कालनादं त्रिदशलटलटं कामगर्वापहारं भ्रूं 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 भूतनादं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं नमो भूतनाथं नमो प्रेतनाथं नमः कालकालं नमः रुण्डमालं नमो कालिका प्रेमलोलं कराळं नमो भैरवं काशिका क्षेत्रपालं ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय यं यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं सं संहारमूर्तिं शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चोदरोमं कराळं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदंष्ट्राकराळं गम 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 घोष घोषं गग गग घटित गज्जरं घोरनादं कं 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 कालपासं दृक दृक दृकितं ज्वालितं कामदाहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं लं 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 वदन्तं लललललितं दीर्घदिक्पाकराळं धूम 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं कराळं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं वं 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 वायुवेगं नतजनसदयं ब्रह्मसारं परन्तं कं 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 खड्गहस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपं चम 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 चलित्वा चल चल चलिता चालितं भूमिचक्रं मम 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं शं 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 शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मम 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 महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनित्यं यं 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 भूतनादं किलिकिलिकिलितं बालकेलिप्रदानं अं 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 अंतरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं कं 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 खड्गभेदं विषममृतमयं कालकालं कराळं
क्षं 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 क्षिप्रवेगं दादादहनं तप्त सन्दीप्यमानं औकारनादं प्रकटितगहनं गर्जितैर्भूमिकम्पं बं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं सं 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 सिद्धियोगं सकलगुणमखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रम् ऐं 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 ऐश्वर्यनादं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रौं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं हं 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 हंसयानं हसितकलहसं मुक्तयोगाट्टहासं गं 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 नेत्ररूपं शिरमुकुटजटाबन्धबन्धाग्रहस्तं तं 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 कालनादं त्रिदशलटलटं कामगर्वापहारं भ्रूं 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 भूतनादं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं नमो भूतनादं नमो प्रेतनादं नमः कालकालं नमः रुण्डमालं नमो कालिका प्रेमलोलं कराळं नमो भैरवं काशिका क्षेत्रपालं ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय यं यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं सं संहारमूर्तिं शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चोदरोमं कराळं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदंष्ट्राकराळं गं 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 घोषघोषं गग गग घटित गर्जरं घोरनादं कं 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 कालपासं दृक दृक दृकितं ज्वालितं कामदाहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं लं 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 वदन्तं लललललितं दीर्घदिक्पाकराळं धूम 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं कराळं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं वं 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 वायुवेगं नतजनसदयं ब्रह्मसारं परन्तं कं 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 खड्गहस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपं चं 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 चलित्वा चल चल चलिता चालितं भूमिचक्रं मं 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं शं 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 शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मं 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 महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनित्यं यं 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 भूतनादं किलिकिलिकिलितं बालकेलिप्रदानम् अं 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 अन्तरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं कं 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 खड्गभेदं विषममृतमयं कालकालं कराळं क्षं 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 क्षिप्रवेगं दादादहनं तप्त सन्दीप्यमानं औकारनादं प्रकटितगहनं गर्जितैर्भूमिकम्पं बं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं सं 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 सिद्धियोगं सकलगुणमखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रम् ऐं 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 ऐश्वर्यनादं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रौं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं हं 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 हंसयानं हसितकलहसं मुक्तयोगाट्टहासं गं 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 नेत्ररूपं शिरमुकुटजटाबन्धबन्धाग्रहस्तं तं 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 कालनादं त्रिदशलटलटं कामगर्वापहारं भ्रूं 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 भूतनादं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं नमो भूतनादं नमो प्रेतनादं नमः कालकालं नमः रुण्डमालं नमो कालिका प्रेमलोलं कराळं नमो भैरवं काशिका क्षेत्रपालं ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय यं यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं सं संहारमूर्तिं शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चोदरोमं कराळं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदंष्ट्राकराळं गं
गम गम घोष घोषं गग गग घटित गर्जरं घोरनादं कं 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 कालपासं दृक दृक दृकितं ज्वालितं कामदाहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं लं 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 वदन्तं लललललितं दीर्घदिक्पाकराळं धूम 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं कराळं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं वं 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 वायुवेगं नतजनसदयं ब्रह्मसारं परन्तं कं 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 खड्गहस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपं चम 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 चलित्वा चल चल चलिता चालितं भूमिचक्रं मम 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं सं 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 शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मम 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 महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनित्यं यं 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 भूतनादं किलिकिलिकिलितं बालकेलिप्रदानम् अंतरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं कं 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 खड्गभेदं विषममृतमयं कालकालं कराळं क्षं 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 क्षिप्रवेगं दादादहनं तप्तसन्दीप्यमानम् औकारनादं प्रकटितगहनं गर्जितैर्भूमिकम्पं बं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं सं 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 सिद्धियोगं सकलगुणमखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रं ऐं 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 ऐश्वर्यनादं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रौं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं हं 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 हंसयानं हसितकलहसं मुक्तयोगाट्टहासं गम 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 नेत्ररूपं शिरमुकुटजटा बन्धबन्धाग्रहस्तं तं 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 कालनादं त्रिदशलटलटं कामगर्वापहारं भ्रूं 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 भूतनादं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं नमो भूतनादं नमो प्रेतनादं नमः कालकालं नमः रुण्डमालं नमो कालिका प्रेमलोलं कराळं नमो भैरवं काशिका क्षेत्रपालं ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय यं यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं सं संहारमूर्तिं शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चोदरोमं कराळं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदंष्ट्राकराळं गम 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 घोष घोषं गग गग घटित गर्जरं घोरनादं कं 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 कालपासं दृक दृक दृकितं ज्वालितं कामदाहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं लं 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 वदन्तं लललललितं दीर्घदिक्पाकराळं धूम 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं कराळं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं वं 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 वायुवेगं नतजनसदयं ब्रह्मसारं परन्तं कं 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 खड्गहस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपं चम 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 चलित्वा चल चल चलिता चालितं भूमिचक्रं मम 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं सं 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 शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मम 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 महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनित्यं यं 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 भूतनादं किलिकिलिकिलितं बालकेलिप्रदानम् अंतरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं कं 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 खड्गभेदं विषममृतमयं कालकालं कराळं क्षं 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 क्षिप्रवेगं दादादहनं तप्तसन्दीप्यमानम् औकारनादं प्रकटितगहनं गर्जितैर्भूमिकम्पं बं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं सं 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 सिद्धियोगं सकलगुणमखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रं
ऐं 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 ऐश्वर्यनादं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रौं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं हं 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 हंसयानं हसितकलहसं मुक्तयोगाट्टहासं गं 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 नेत्ररूपं शिरमुकुटजटाबन्धबन्धाग्रहस्तं तं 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 कालनादं त्रिदशलटलटं कामगर्वापहारं भ्रूं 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 भूतनादं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं नमो भूतनाथं नमो प्रेतनाथं नमः कालकालं नमः रुण्डमालं नमो कालिका प्रेमलोलं कराळं नमो भैरवं काशिका क्षेत्रपालं ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय यं यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं सं संहारमूर्तिं शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चोदरोमं कराळं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदंष्ट्राकराळं गं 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 घोषघोषं गग गग घटित गर्जरं घोरनादं कं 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 कालपासं दृक दृक दृकितं ज्वालितं कामदाहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं लं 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 वदन्तं लललललितं दीर्घजिह्वाकराळं धूम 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं कराळं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं वं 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 वायुवेगं नतजनसदयं ब्रह्मसारं परन्तं कं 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 खड्गहस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपं चं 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 चलित्वा चल चल चलिता चालितं भूमिचक्रं मं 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं शं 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 शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मं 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 महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनित्यं यं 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 भूतनादं किलिकिलिकिलितं बालकेलिप्रदानम् अं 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 अन्तरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं कं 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 खड्गभेदं विषममृतमयं कालकालं कराळं क्षं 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 क्षिप्रवेगं दादादहनं तप्तसन्दीप्यमानम् अहौ भौकारनादं प्रकटितगहनं गर्जितैर्भूमिकम्पं बं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं सं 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 सिद्धियोगं सकलगुणमखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रम् ऐं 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 ऐश्वर्यनादं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रौं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं हं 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 हंसयानं हसितकलहसं मुक्तयोगाट्टहासं गं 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 नेत्ररूपं शिरमुकुटजटाबन्धबन्धाग्रहस्तं तं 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 कालनादं त्रिदशलटलटं कामगर्वापहारं भ्रूं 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 भूतनादं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं नमो भूतनाथं नमो प्रेतनाथं नमः कालकालं नमः रुण्डमालं नमो कालिका प्रेमलोलं कराळं नमो भैरवं काशिका क्षेत्रपालं ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय यं यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं सं संहारमूर्तिं शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चोदरोमं कराळं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदंष्ट्राकराळं गं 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 घोषघोषं गग गग घटित गर्जरं घोरनादं कं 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 कालपासं दृक दृक दृकितं ज्वालितं कामदाहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं लं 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 वदन्तं लललललितं दीर्घजिह्वाकराळं धूम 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितमनियतं
ताम्रनेत्रं कराळं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं वं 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 वायुवेगं नतजनसदयं ब्रह्मसारं परन्तं कं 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 खड्गहस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपं चम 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 चलित्वा चल चल चलिता चालितं भूमिचक्रं मम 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं सं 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 शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मम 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 महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनित्यं यं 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 भूतनादं किलिकिलिकिलितं बालकेलिप्रदानम् अंतरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं कं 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 खड्गभेदं विषममृतमयं कालकालं कराळं क्षं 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 क्षिप्रवेगं दादादहनं तप्तसन्दीप्यमानम् औकारनादं प्रकटितगहनं गर्जितैर्भूमिकम्पं बं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं सं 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 सिद्धियोगं सकलगुणमखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रम् ऐं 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 ऐश्वर्यनादं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रौं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं हं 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 हंसयानं हसितकलहसं मुक्तयोगाट्टहासं गं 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 नेत्ररूपं शिरमुकुटजटा बन्धबन्धाग्रहस्तं तं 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 कालनादं त्रिदशलटलटं कामगर्वापहारं भ्रूं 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 भूतनादं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं नमो भूतनादं नमो प्रेतनादं नमः कालकालं नमः रुण्डमालं नमो कालिका प्रेमलोलं कराळं नमो भैरवं काशिका क्षेत्रपालं ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय यं यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं सं संहारमूर्तिं शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चोदरोमं कराळं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदंष्ट्राकराळं गं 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 घोषघोषं गग गग घटित गर्जरं घोरनादं कं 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 कालपासं दृक दृक दृकितं ज्वालितं कामदाहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं लं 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 वदन्तं लललललितं दीर्घदिक्पाकराळं धूम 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं कराळं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं वं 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 वायुवेगं नतजनसदयं ब्रह्मसारं परन्तं कं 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 खड्गहस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपं चम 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 चलित्वा चल चल चलिता चालितं भूमिचक्रं मम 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं सं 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 शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मम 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 महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनित्यं यं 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 भूतनादं किलिकिलिकिलितं बालकेलिप्रदानम् अंतरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं कं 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 खड्गभेदं विषममृतमयं कालकालं कराळं क्षं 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 क्षिप्रवेगं दादादहनं तप्तसन्दीप्यमानम् औकारनादं प्रकटितगहनं गर्जितैर्भूमिकम्पं बं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं सं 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 सिद्धियोगं सकलगुणमखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रम् ऐं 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 ऐश्वर्यनादं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रौं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं हं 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 हंसयानं हसितकलहसं मुक्तयोगाट्टहासं गं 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 नेत्ररूपं शिरमुकुटजटा बन्धबन्धाग्रहस्तं तं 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 कालनादं त्रिदशलटलटं कामगर्वापहारं भ्रूं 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 भूतनादं प्रणमत सततं भैरवं
क्षेत्रपालं नमो भूतनाथं नमो प्रेतनाथं नमः कालकालं नमः रुण्डमालं नमो कालिका प्रेमलोलं कराळं नमो भैरवं काशिका क्षेत्रपालं ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय यं यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं सं संहारमूर्तिं शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चोदरोमं कराळं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदंष्ट्राकराळं गं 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 घोषघोषं गग गग घटित गर्जरं घोरनादं कं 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 कालपाशं दृक दृक दृकितं ज्वालितं कामदाहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं लं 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 वदन्तं लललललितं दीर्घदिक्पाकराळं धूम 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं कराळं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं वं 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 वायुवेगं नतजनसदयं ब्रह्मसारं परन्तं कं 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 खड्गहस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपं चम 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 चलित्वा चल चल चलिता चालितं भूमिचक्रं मम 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं शं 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 शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मम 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 महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनित्यं यं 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 भूतनादं किलिकिलिकिलितं बालकेलिप्रदानं अं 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 अंतरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं कं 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 खड्गभेदं विषममृतमयं कालकालं कराळं क्षं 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 क्षिप्रवेगं दादादहनं तप्तसन्दीप्यमानम् औकारनादं प्रकटितगहनं गर्जितैर्भूमिकम्पं बं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं सं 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 सिद्धियोगं सकलगुणमखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रं ऐं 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 ऐश्वर्यनादं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रौं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं हम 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 हंसयानं हसितकलहसं मुक्तयोगाट्टहासं गं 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 नेत्ररूपं शिरमुकुटजटाबन्धबन्धाग्रहस्तं तं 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 कालनादं त्रिदशलटलटं कामगर्वापहारं भ्रूं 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 भूतनादं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं नमो भूतनाथं नमो प्रेतनाथं नमः कालकालं नमः रुण्डमालं नमो कालिका प्रेमलोलं कराळं नमो भैरवं काशिका क्षेत्रपालं ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय यं यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं सं संहारमूर्तिं शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चोदरोमं कराळं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदंष्ट्राकराळं गं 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 घोषघोषं गग गग घटित गर्जरं घोरनादं कं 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 कालपाशं दृक दृक दृकितं ज्वालितं कामदाहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं लं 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 वदन्तं लललललितं दीर्घदिक्पाकराळं धूम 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं कराळं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं वं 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 वायुवेगं नतजनसदयं ब्रह्मसारं परन्तं कं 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 खड्गहस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपं चम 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 चलित्वा चल चल चलिता चालितं भूमिचक्रं मम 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं
శం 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 శంఖహస్తం శశికరధవళం మోక్ష సంపూర్ణ తేజం మం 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 మహాంతం కుళమకుళకుళం మంత్రగుప్తం సునిత్యం యం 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 భూతనాదం కిలికిలికిలితం బాలకేళి ప్రధానం అం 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 అంతరిక్షం ప్రణమత సతతం భైరవం క్షేత్రపాలం కం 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 ఖడ్గవేదం విషమమృతమయం కాలకాలం కరాళం క్షం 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 క్షిప్రవేగం దాదాదహనం తప్త సందీప్యమానం అహోమౌకారనాదం ప్రకటిత గహనం గర్జితైర్భూమికంపం బం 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 బాలలీలం ప్రణమత సతతం భైరవం క్షేత్రపాలం సం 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 సిద్ధి యోగం సకల గుణమకం దేవదేవం ప్రసన్నం పం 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 పద్మనాభం హరిహరమయనం చంద్ర సూర్యాగ్నినేత్రం ఐం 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 ఐశ్వర్యనాదం సతత భయహరం పూర్వదేవ స్వరూపం రౌం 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 రౌద్ర రూపం ప్రణమత సతతం భైరవం క్షేత్రపాలం హం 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 హంసయానం అసిత కలహసం ముక్త యోగాటహాసం గం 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 నేత్ర రూపం శిరముకుట జటా బంధ బంధాగ్రహస్తం తం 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 కాలనాదం త్రిదశలటలటం కామగర్వాపహారం భ్రూం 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 భూతనాదం ప్రణమత సతతం భైరవం క్షేత్రపాలం నమో భూతనాదం నమో ప్రేతనాదం నమః కాలకాలం నమః రుండమాలం నమో కాళికా ప్రేమలోలం కరాళం నమో భైరవం కాశికా క్షేత్రపాలం ఓం నమః శివాయ ఓం నమః శివాయ ఓం నమః శివాయ యం యక్షరూపం దశ దిశి విదితం భూమికంపాయమానం సం సం సంహారమూర్తిం శిరముకుట జటాశేఖరం చంద్రబింబం దం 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 దీర్ఘకాయం వికృతనఖముఖం చోదరోమం కరాళం పం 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 పాపనాశం ప్రణమత సతతం భైరవం క్షేత్రపాలం రం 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 రక్తవర్ణం కటికటితను తీక్ష్ణదంష్టాకరాళం గం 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 ఘోష ఘోషం గగ గగ ఘటిత గర్జరం ఘోరనాదం కం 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 కాలపాసం దృక దృక దృకితం జాలితం కామదాహం తం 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 దివ్యదేహం ప్రణమత సతతం భైరవం క్షేత్రపాలం లం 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 వదంతం లలలలలితం దీర్ఘదిక్పాకరాళం ధూమ్ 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 ధూమ్రవర్ణం స్ఫుట వికటముఖం భాస్కరం భీమరూపం రుం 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 రుండమాలం రవితమనియతం తామ్రనేత్రం కరాళం నం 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 నగ్నభూషం ప్రణమత సతతం భైరవం క్షేత్రపాలం వం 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 వాయువేగం నతజన సదయం బ్రహ్మసారం పరంతం కం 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 ఖడ్గహస్తం త్రిభువన విలయం భాస్కరం భీమరూపం చం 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 చలిత్వా చల చల చలితా చాలితం భూమి చక్రం మం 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 మాయిరూపం ప్రణమత సతతం భైరవం క్షేత్రపాలం శం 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 శంఖహస్తం శశికరధవళం మోక్ష సంపూర్ణ తేజం మం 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 మహాంతం కుళమకుళకుళం మంత్రగుప్తం సునిత్యం యం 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 భూతనాదం కిలికిలికిలితం బాలకేళి ప్రధానం అం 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 అంతరిక్షం ప్రణమత సతతం భైరవం క్షేత్రపాలం కం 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 ఖడ్గవేదం విషమమృతమయం కాలకాలం కరాళం క్షం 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 క్షిప్రవేగం దాదాదహనం తప్త సందీప్యమానం అహోమౌకారనాదం ప్రకటిత గహనం గర్జితైర్భూమికంపం బం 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 బాలలీలం ప్రణమత సతతం భైరవం క్షేత్రపాలం సం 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 సిద్ధి యోగం సకల గుణమకం దేవదేవం ప్రసన్నం పం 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 పద్మనాభం హరిహరమయనం చంద్ర సూర్యాగ్నినేత్రం ఐం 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 ఐశ్వర్యనాదం సతత భయహరం పూర్వదేవ స్వరూపం రౌం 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 రౌద్ర రూపం ప్రణమత సతతం భైరవం క్షేత్రపాలం హం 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 హంసయానం అసిత కలహసం ముక్త యోగాటహాసం గం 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 నేత్ర రూపం శిరముకుట జటా బంధ బంధాగ్రహస్తం తం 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 కాలనాదం త్రిదశలటలటం కామగర్వాపహారం భ్రూం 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 భూతనాదం ప్రణమత సతతం భైరవం క్షేత్రపాలం నమో భూతనాదం నమో ప్రేతనాదం నమః కాలకాలం నమః రుండమాలం నమో కాళికా ప్రేమలోలం కరాళం నమో భైరవం కాశికా క్షేత్రపాలం ఓం నమః శివాయ ఓం నమః శివాయ ఓం నమః శివాయ యం
यक्षरूपं दश दिशि विदितं भूमिकम्पायमानं सं सं संहारमूर्तिं शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चोदरोमं कराळं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदंष्ट्राकराळं गं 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 घोषघोषं गग गग घटित गर्जरं घोरनादं कं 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 कालपासं दृक दृक दृकितं ज्वालितं कामदाहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं लं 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 वदन्तं लललललितं दीर्घदिक्पाकराळं धूम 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं कराळं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं वं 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 वायुवेगं नतजनसदयं ब्रह्मसारं परन्तं कं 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 खड्गहस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपं चम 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 चलित्वा चल चल चलिता चालितं भूमिचक्रं मम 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं शं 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 शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मम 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 महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनित्यं यं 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 भूतनादं किलिकिलिकिलितं